पहले के व्यास लोग उठे कलाकारी के तो वर्णन करके ए मिर्ग नहीं आंखें हाय हाय ए सुगा के ठोरे से नाक है ए पातर पातर ओठ है ए कटीली कमर सुराही ऐसन गर्दन इनके ऐसन व्यास बिगाड़ दिले आज गाँव नहीं के आज जातना कलाकार भैया देखो यूट्यूब खोल के देखो ना जातना कलाकार उठल बड़े तो ढूंढ ही बुक के वर्णन करे में लगल कोनो ढोड़ी में बियर ढारता कोनो कांटी से खोदता कोनो चोप ढुकावता कोनो लुधियाना शहर बसावता कोनो जूता पहनले हुए हेल जाता कोनो आमलेट बनावता कोनो वही में चाय पी के 100 साल जियोता अरे फाट गई हमारा आनंद आ गया बाकी है नचनिया काका हमारा उल्टी होके होके होता प्योर लौंडा हाई देखिए बुझाता है कोठा पर बैठल बा हाथ मार के बोला होता आओ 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 चलो आओ 50 रुपया टिप आओ चलो यही तरह जात रहने जब बनारस एक कही बोगी में रहने जब हम सुदर्शन भैया ओ घरी रेशमा रहली है लौंडावा ना रहे आ रेशमा के दर्द होखे रेशमा नचनिया कह की जनवा अरे माँ जी ई राजा जी देखी ना है छतिया के यहाँ दुखाता सुदर्शन भैया कस के दुखाता अरे हम वैद हैं झरबो करिले कहाँ दुखाता है जब कैसा तनी सुखी आराम बा आराम हो जाए फिर थोड़ी देर के बाद कहली कि देखी ना है कमरिया के यहाँ दुखाता है जब दुखाता अभी ठीक कर देते हैं अब ठीक बा अब तनी मनी आराम बा फिर कुछ ट्रेन आगे बढ़त लगली कहे कि देखी ना लीलारा हमर टन टन करता कहले कि हम वो ठीक कर देब एगो काका पुरानिया रहले गोपाल काका लेखा ऊपर अब रथा पर रहले आ जब इनकर चुमल के देख के दर्द ठीक भइल देखले न त तड़ाक दे ऊपर से गिर गइल आ कहले कि बबुआ बहुत बढ़िया वैद बाड़ा तू देखो तने कि चुमा तारा तो ठीक हो जाता देखो ना 70 बरिस उम्र हो गई 65 बरिस आई हमार हाइड्रोसिल एगो दुखाता तने चुम देना कि ठीक हो जाए चुमा मरद के तरी ओढ़नी ओढ़े के हा खाजा खाजा दी पैसा देकर खीस रहुआ नेवर कर देने तो हम अभी बहुत कुछ हमारा मुंह में आइल ले जाए